यलया चाबाः मंकाः खलःया ग्वसालय् स्वलाया धिमे बाजं व हुला प्याखं स्यनेगु तालिम जूगु दु। बिहिबाः जूगु तालिमया समापन ज्याझ्वलय् तालिम काःपिन्त दसिपौ लःल्हाःगु खः। न्ह्यसपुरं रिकेशं थाउसेंलय्। जोरदार छकः ताली थायेगु। अझै उठे नं झी रिजन महर्जन। वय्कःपिन्सं नं सदस्य, भागवत सदस्य शशिता, हेमन्त शशिता। वैशाखया 25 गते सुरु यानाः आःया झीगु थ्व असार श्रावणी 24 गते झीसं सिधय्कूगु जुल। यक्व स्वला दत। स्वलाया भित्रय् चाहिँ थ्व गुलि नं स्यंपिं जम्मा 36म्ह परीक्षार्थीत दु। व 36म्ह परीक्षार्थी मस्तय्सं चाहिँ दक्व पूवंकाः सय्कादीगु दु। लछि तकया ब्वल जक ब्वंकाः, अले निला तक था जक थाकाः, अले थुके मध्यय् नं गुलि नं चाहिँ मिसा मस्त नं वये धकाः धाःपिं इमित नं स्वागत यानाः कयाः, पिने त्वालय् च्वंपिं नं जिपिं नं वये ज्यू ला धाल। पिने त्वालय् च्वंपिं नं कयाः इमित स्वागत यानाः कयाः जम्मा स्वला तकया भित्रय् चाहिँ दक्व मस्तय्सं चाहिँ पूवंक थानादीगु दु। वय्कःपिन्त ला यक्व यक्व हे सुभाय् बियाच्वना। गुलि नं चाहिँ थौंकन्हय्यागु पति थ्व संस्कृति, झीगु संस्कार, झीगु सम्पदा बचय् याना तयेमाः धइगु पति लागि जि न्ह्याबलें नं थ्व संस्कृतिके न्ह्याबलें नं जि न्ह्यःने न्ह्यब्वना। सकसितं नं चाहिँ थ्वयात गथे यानाः यंगु, लिपा वइपिं पुस्तातय्त तक नं झीगु संस्कार, संस्कृति न्हना मवनेमाः धकाः चाहिँ नि यक्व जिके थ्व पति च्यूताः दु। अय्जूगु लागि वय्कःपिन्त एकदम मेहनत यानाः स्यनादिया। थौं सकसिनं नं चाहिँ नि पूवंक सय्कादिल। उकिया लागि यक्व यक्व वय्कःपिन्त जिं सुभाय् बियाच्वना। ज्याझ्वलय् वडा ल्याः 12 या कार्यवाहक वडा अध्यक्ष शशिता महर्जन, वडा सदस्य सानु अह्वाली, चाबाः त्वाःया नायः श्यामगोपाल महर्जन लगायतं बाजं प्रशिक्षणया बारे नवानादीगु खः। सांस्कृतिक कला, सम्पदा, चाडपर्व व सांस्कृतिक नापं झीगु थ्व महत्त्वपूर्ण जाःगु झी धिमे बाजा स्यनाः थौं समापन जूगु चाहिँ झी थौं खनाच्वना। झीसं झी बाउ बाज्या पालांनिसें झीत थ्व वयाच्वंगु सांस्कृतिक सम्पदा जगेर्ना याना वनेमाः। आजुपिन्सं झीत धयावंगु चाहिँ पति झीसं थौं चाहिँ पूवंकाः झीसं थ्व कार्यक्रमयात झीसं न्ह्याका वयाच्वंगु झी सकस्यां स्यू हे खत। थथे जुयाः झीसं थ्व कार्यक्रम स्यना वनाच्वने मयात धाःसा झीसं चाहिँ थ्व संस्कृतियात बचय् याना वने फइ मखु। झी खनाच्वना, झीसं थ्व संस्कृति बचय् याये धइगु हे झी नेपाः देय्‌या छगू पहिचान खः। झी नेपाः देय् जक मखु, थौंकन्हय् वयाः झी विदेशय् नं थ्व झी सांस्कृतिक सम्पदा चाहिँ हरेक विदेशय् नं स्यना वनाच्वने धुंकल। अय्‌जुयाः झीसं थ्व नेपाः देय्‌यात म्वाकेगु लागि हे झीसं थ्व सांस्कृतिक सम्पदा बचय् याना वने हे माः धइगु चाहिँ खँ ताय्‌काः झी ललितपुर महानगरपालिकां नं झीसं थ्व अवधारणा, सांस्कृतिक सम्पदाया अवधारणा ज्वना वयाच्वंगु झी सकसियां स्यू हे खत। थौं झी स्वला यंक न्ह्याःगु झिम्हे पिथना ज्याझ्वःया समापन कार्यक्रम। थौं झी चाहिँ नासःद्यः पुजा यानाः थन वयागु जुल। आः वयाः चाहिँ झीपिं क्वय् बेखा चोक व च्वय् लुँछिं ननी प्रदर्शन यायेगु जुइ। थ्व चाबा मंकाः खलःया विविध पाटो, झीसं टोलगत रूपं यायेमाःगु विविध जिम्मेवारी कथं आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक, यो हरेक ज्या मध्ये सांस्कृतिक सम्पदा जगेर्ना यानाः व नं झीगु छगू पाटो जुल। सांस्कृतिक सम्पदा धायेबलय् झीसं चाहिँ याना वयागु मूर्त सम्पदात, जस्तै कि थ्व ज्याबा बय् जुल, अथें तुं चाबा पातित, तुंत, अनि यो सम्पूर्ण ज्या झीसं याये धुंकाः अमूर्त झीगु चाहिँ सम्पदात, गुबलय् बाजागाजा न्हापांनिसें झी मंकाः खलःपाखें न्ह्याना वयाच्वंगुपति संरक्षण यायेगु पाला नं झीगु खत। अय्‌जुयाः चाहिँ 18 दँ लिपा झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याकूगु जुल। अथें सुं झीसं बाँसुरी प्रशिक्षण, खिं प्रशिक्षण, दाफा प्रशिक्षण, हरेक प्रशिक्षण चाहिँ झीसं याना वयाच्वनागु जुल। व मध्ये लेटेस्ट झी सकल त्वाः दुजःपिं, केहेँ किजापिं, अले स्कुलय् ब्वनाच्वंपिं, झी चाहिँ केहेँ मय्‌जुपिं, नानीपिं, नाप नापं झी चाहिँ छिमेकी त्वाः। थ्व मुक्कं न्हापा झी ज्यापु समुदायं नं याना वयाच्वंगु गु ज्याझ्वः खः। थ्व ज्यापु समुदायया जक थ्व जिम्मेवारी मखु, थ्व सम्पूर्ण समुदायया, झीगु सम्पदा संस्कृति बचय् सम्पूर्ण समुदायया जिम्मेवारी खः धइगु किसिमं झीसं नाप नापं च्वंगु च्वलय्, टोलय् ज्यापु समुदाय बाहेक श्रेष्ठ, प्रधान, मानन्धर, चित्रकार हरेक समुदायं नं कयाः झीसं थ्व दुथ्याकेगु खः। स्वला तक जूगु तालिमय् 50म्ह मिसा व 29म्ह मिजंपिं यानाः 36म्ह सियां ब्वति काःगु खः।